ए रुक, तोर आँखी फूट गे का बेटा? नवा नवा ओन्हा पहिन के आए हंव, तेमा तैं चिखला छिटका दे। मया के बोली म तैं फंस डरे हे रे हे, नजरे नजर म तैं मार डाले हे रे हे रे। मया के बोली म तैं फंस डरे हे रे हे, नजरे नजर म तैं मार डाले। ए मोरे रानी वो, मोर मीठे पानी वो, ए मोरे रानी वो, मोर एक तो मोर कपड़ा म चिखला ला छिटका दिए, ऊपर से मुंह नाक ला बना बना के देखत हस। तैं जानत नइ हस मोला, खोलबहरा के बेटी हंव, तोला कुटी कुटी काट देहंव। तोर आँखी ला निकाल के बांटी खेल देहंव रे सुखड़ू। तैं भारी सुंदर हस वो। का कहे? मैं कहेंव तैं भारी सुंदर हस। अई, माँ कसम, सही मा? माँ कसम, बिकट सुंदर हस, एकदम गोरी नारी। फिर आने मन तो मोला बन बिलवी छेपकी कथे, तोला कइसे सुंदर लग गेंव? उमन अंधरा होही साले मन, जेन इतना सुंदर टूरी ला बन बिलवी कथे। तैं तो मिस छत्तीसगढ़ बन जाबे। सिरतोन? ईमान से। आज तक कोई मेरा इतना तारीफ नहीं किया है। लागत हे तोला मोर से मया हो गए हे। महू ला वइसे लागत हे। महू ला तोर से मया हो गे हे। हाँ? अचानक अइसे अनचेतहा कस कइसे मया हो गे तोला? काहे ना, पहली बार कोनो टूरा मोला अतका पसंद करे हे। तोला देख के लागत हे कि तैं मोला बहुत मया करबे। तोर बुढ़ात ले भोभली होत ले तोला मया करहूँ ईमान से। चल फेर। कहाँ? तोर बाबू करा हमर बिहाव के बात करे। डायरेक्ट बिहाव? हाँ, त अब एक दूसर ला पसंद कर ले हन, त चल बिहाव के बात कर लेथन सीधा। आजकल के टूरी टूरा मन कस एक दूसर ला घुमाए वाला टाइम पास काबर करबो? सही कहे। चल फेर। चली। ए मोरे रानी वो, मोर मीठे पानी वो, ए मोरे रानी वो, मोर मीठे पानी वो, नैना लड़ा के गोरी, नैना मिलाई डारे वो। मया के बोली म तैं फंस डरे हे रे। आजा, आजा, आजा। बाबू, ए बाबू, बाबू। आ गस बेटी, गोबर सहित के? हव बाबू, अउ देख साथ म काला लाए हंव। गोबर के संग म गोबर चोट्टा धर के तको ले आए का ओ? बाबू, एहर गोबर चोट्टा नो है, ये तोर होने वाला दमांद ए। हाँ? दमांद? पाँव परत हंव बाबू। चल हट बे, गोही कीड़ा, कहाँ ले आ गए? ए, कोन हे बेटी? बाबू, हमन एक दूसर से मया करथन अउ बिहाव करना चाहत हन। वाह रे टूरी, बिहाव कोनो चना मुर्रा हे का? जेन कोई भी मुंह उठा के आए, ओकर से तोला करा दूहूँ। त मुंह उठा के नहीं आहा, त मुंह कहाँ रख के आहा? चुप बे, जबान लड़ाथस। तोर बाबू बिकट खलनायक हे यार। अबे, मोर आगू मोर बेइज्जती करथस। चल निकल बे यहाँ से। बाबू, ये टूरा मोला बहुत पसंद हे। खामोश! एक शब्द अउ बोलबे त खपट डारहूँ तोला। मैं तोर बिहाव कोनो दुश्मन से करवा देहूँ, लेकिन एक गोही कीरा से नहीं करवाऊँ। बाबू, लेकिन हमन एक दूसर से बहुत मया करथन। मया वया गइस तेल लगाए, तैं जा चुपचाप घर के भीतरी, अउ तैं निकल बे यहाँ से। एक कनिक बात तो सुन ले गा। निकल बे निकल, मैं अपन बेटी के रिश्ता कोनो दुश्मन से करवा देहूँ, लेकिन एक गोही कीरा से नहीं करवाऊँ। तैं जा बेटी अंदर। तोर खलनायक बाप ह सब खराब कर दिस। अब तोर थोथना ओला पसंद नहीं आइस त मैं का करंव? पहली एती आ, कोनो देख डरही, समस्या हो जाही। अच्छा, ओला मोर थोथना पसंद नहीं आइस, अउ ओकर बेटी के थोथना बहुत सुंदर हवय। बिकट सुंदर हे। अब का करना हे तेन ला बता। तैं बता। का बताऊं? तैं निकल अपन रास्ता, मैं निकलथंव अपन रास्ता। वाह रे, कल तो कहत रहे बिकट मया करथस, अउ आज अपन रास्ता निकल। त का कहंव, तोर ददा तोर बिहाव कोनो दुश्मन से करा दूहूं कहत हे, मोर से नहीं करांव कहत हे। अब तो सच्ची म ओकर दुश्मन हवय ना भगेला, तेकर बेटा लंग बिहाव करिहंव मैं हा। कोन भगेला? अरे हमर गांव के आय, ओकर अउ मोर बाबू के कभू नहीं खपय। त अब तैं भगेला के टूरा संग बिहाव करबे? हव। अउ मैं? तोला भुलाए के कोशिश करिहौं। जा भूल जा रे टूरी। मोर ददा जिद्दी हे त महूँ जिद्दी हँव। अब तो भगेला के टूरा संग बिहाव करके रहिहौं मैं हा। कइसे बहिर फट टूरी हे एकदम। का बात हे भाई, फाइनल ईयर के एग्जाम दिलाए हँव लॉकडाउन म, घर बइठे मजा आ गिस हे। हेलो। हाँ ठेमना, मैं फुलेश्वरी बोलत हँव। तैं मोला काबर फोन करे हस? तोर बाप ह कम झगड़ा करथे, जेन तैं मोर ले झगड़ा करे बर फोन करे हस? झगड़ा करे बर फोन नइ करे हँव, तोर मेर एक काम हे, एक कन पुराना घर के पाछू म आ तो। नहीं, मैं नइ आ सकँव। बाप 10 नंबरी, बेटी 20 नंबरी, अइसन फर्जी मन से नइ मिलना हे मोला। अगर तैं नइ आबे, त मैं पूरा गांव वाले मन ला बता देहँव कि तैं कोई ऑफिस म मैनेजर वैनेजर नइ हस, बल्कि उहाँ झाड़ू पोछा लगात हस। अउ पूरा गांव वाले मन ला मैनेजर हँव कहिके बेवकूफ बनात हस। हाँ, सही म? हव, झाड़ू पोछा लगाथे। अरे, कोनो झन बताबे, मैं आत हँव। बता, काबर बुलाए हस? तोला मोर बाबू से हमर रिश्ता के बारे म बात करना हे। पकड़ तो, पकड़ तो, टूरा भागत हे। छोड़ मोला, जान दे, मैं जानते रहेंव ओकर उटपुटांग काम बर बुलाए होही, एकर सब काम फर्जी रथे। अरे यार, तैं मोर बात ला सुन ले ना, तैं मोला गलत समझत हस। थोड़किन सुन ले ना एकर बात ला। नहीं सुनँव दादा एकर गोठ बात, मोला जान दे। रुक जा, रुक जा, रुक जा। ले जा, छोड़ दे एला, तैं जा, अउ मैं एती गांव वाले मन ला पूरा हांका परवा दे हंव कि तैं शहर म का काम करथस। बोल, का बात हे? सुन, हमन एक दूसर से मया करथन, लेकिन मोर बाबू ह ए बिहाव बर बिल्कुल भी नइ मानत हे। ओह कथे, मोर शादी कोनो दुश्मन से करा देहव, लेकिन एकर से नइ करांव। त सबला पता हे, तोर बाप भगेला अउ मोर बाप के आपस म नइ पटय। त मान ले, मैं अपन बाबू से तोर से बिहाव करे के बात करिहौं, त वो तो बिल्कुल नइ मानय, बिल्कुल भी राजी नइ होवय। त ओतके टाइम धन्नू ह आके सब बात ला संभाल लिही। अउ कभू हमर बिहाव बर मान जही त? अरे, बाबू, ए बाबू। काय बेटी? मैं ओ दिन धन्नू ला लेके आए रहेंव ना। हाँ, त? त तैं कहे रहे, भले तोर शादी दुश्मन से करा देहंव, लेकिन धन्नू से नइ करांव। हाँ, कहे रहेंव। त बाबू, तोर बात के सम्मान रख के मैं तोर दुश्मन भगेला के बेटा ठेमना नंग बिहाव करे बर तैयार हंव। ठेमना? एकर संग बिहाव? हव बाबू, खाली तोर बात के सम्मान बर। चल हट! मजाक समझ के हस का बर बिहाव ला? तमाशा बना दे हस। चिल्लावत काबर हस बाबू? तैं कहे रहे तइसने तो करत हंव। अच्छा, एकर अलावा तऊ बात करहूं तेला नइ मानच। ये बात ला कइसे मान ले? अब मैं नइ जानंव, मैं एकरे से बिहाव करिहंव। कदापि नहीं, मैं अइसे बोल दे रहेंव, मैं तोर बिहाव अपन दुश्मन के घर बिल्कुल नइ करा सकंव। कइसे करथस बाबू? पहिली धन्नू बर मना करे, अब ठेमना बर मना करत हस। अरे, धन्नू करा भले करवा देहूं, लेकिन ये ठेमना करा बिल्कुल नइ करवाऊं। नहीं बाबू, मैं धन्नू में नहीं, मैं ठेमना से ही बिहाव करिहंव। बिल्कुल नहीं, धन्नू करा भले कर ले। नहीं बाबू, अब मैं ठेमना से ही बिहाव करिहंव। अरे यार, ज्यादा होशियारी झन दिखा, नहीं तो गड़बड़ हो जाही। कका, ए खोलबरहा कका, का मोर जिकर करत हे का? धन्नू धन्नू अइसे कहत, अइसे सुने हंव। ए धन्नू बेटा, धन्नू बेटे, एती आ, एती आ। हाँ कका, बता ना। कका झन कहि रे, बाबू कहि, बाबू। बाबू? हव, वो दिन तैं आए रहे ना बिहाव के बात करे, त मैं तोला भगा दे रहेंव। हव, तैं भारी इंसल्ट करे रहे ना वो दिन। वो दिन के ला माफ कर दे बेटा, अब मैं तुम दूनों झन के रिश्ता बर तैयार हूँ। मोरे बड़की रे परेवना। तोर दाई ददा ला जा भेजबे, बाकी बात ओकरे लंग करबो। बइठे आबे मोरे अंगना, मिलके करबो रे गुटर गू, गुटर गू, मिलके करबो रे गुटर गू, मोरे सुआ। निकल बे निकल, मैं अपन बेटी के रिश्ता कोनो दूसर से करवा देहूं, लेकिन एक होई के अउ गुस्सा में बोलना। निकल बे निकल, मैं अपन बेटी के रिश्ता कोनो दूसर के दुश्मन, दुश्मन। निकल बे निकल। जा, फिर से। गुस्सा में बोल। निकल बे निकल, मैं अपन बेटी के कीरा, अरे यार, बेटी के कीरा। कीरा, बेटी के कीरा। बेटी के रिश्ता। पहिले अकबकाए करना का, तुरंत मत बोलना का, पहिले अकबकाना मालिक। एक्शन। हाँ। अरे हाँ, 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 मत करता है। अकबका तैं पहिली। अकबका, कइसे अकबकाबे? हाँ, अइसे करके। हाँ, मतलब वइसे नहीं। पहिली सिर्फ चेहरा से, हाँ, दमांद, अइसे। चल जल्दी कर भाई, शाम हो जाही। चल। हाँ। नहीं बनत यार। रुक जा, थोड़ी देर बाद बनही। हाँ। नहीं, हाँ में ज्यादा मजा आएगा। हाँ, ऐसा। चल, का दमांद बोल, का दमांद, अइसे बोल सकत। चल बोल। कका, ए, रुक जा फिर से ना। एकदम शार्प रखबे हमन दूनों झन के इमेज ला, ओला मैं क्लोज वो करूँ। एक काम कर, नहीं तो पास आ जा। हाँ, हमन एक दूसरे के पास आबो, तहूँ पास आ जाबे। दोनों के मैच। हाँ, चल, रेडी। एक्शन।